अस्सलाम वालेकुम दोस्तों। हैदराबाद बोर्ड के तरफ़ां जेके इम्तिहानी फार्मन भरण जो सिलसिलो है वो फर्स्ट ईयर वारो तो तकरीबन मुकम्मल थी चुको है, पर इंटर वारो भी हाँ सुभाणे असां उहे जेको फार्म मोकिलींदासीं। सूरत हाल इहा आहे त ही फर्स्ट ईयर जा जेके फार्म अवां ॾिसो पिया ऐं वॾे तादाद में ही फार्म आहिनि जेके अञा ताईं रहियल आहिनि ऐं हिननि सभिनी खे असां मैसेज बि कया आहिनि। जेके हिन जा नंबर असां वटि मौजूदु आहिनि उन्हनि मां अक्सरनि जा नंबर जेको आहे सो बंदि आहिनि ऐं घणनि खे असां मोकिलियो आहे त उहो रेस्पॉन्स असांखे न मिलियो आहे। हिकु दफ़ो ॿीहर ऐं जेको आहे सो बहसियत प्रिंसिपल उन सभिनी वालदेन खे शागिर्दनि खे जेको आहे वार्न कयां थो त महिरबानी कयो इदारे जे अंदरि अचो। इम्तिहानी फार्म मुकमल थी विया आहिनि, असां मोकिले बि छॾिया आहिनि। अव्हां जे न अचण जे करे यकीनन ही फार्म रहिजी वेंदा ऐं अव्हां जो ई नुक़सानु आहे ऐं शागिर्द जो नुक़सानु आहे। अगरि अव्हां जी दाख़िला ॿिए हंधि आहे त उहा बि असां वटि अची कंफर्म कयो त असां ॿिए हंधि दाख़िला वरिती आहे, ॿिए हंधि इम्तिहानी फार्म भरे छॾिया आहिनि, इन करे साईं अव्हां जेको आहे सो महिरबानी कयो इन शयुनि खे छॾियो। बहरहाल ही तक़रीबन जेको आहे सो 100 खां मथे ॿार अहिड़ा आहिनि जिन जा जेको आहे सो इम्तिहानी फार्म असां वटि पिया आहिनि, उन जूं मार्कशीटूं न हुजण जे करे ही सभु ऑब्जेक्शन में मोटियल आहिनि ऐं बोर्ड ऑफिस असां खां फार्म न पियो वठे। उन जो सबबु इहो आहे त साईं ही ॿार जेको आहे सो ओरिजिनल मार्कशीट जमा न कराईंदा तेसि ताईं फार्म अॻिते न वेंदो। हिकु दफ़ो ॿीहर रिक्वेस्ट आहे, महिरबानी कयो पंहिंजे जेको आहे सो कंसर्न डॉक्यूमेंट्स असां ताईं जमा करायो त जीअं आसानी सां अव्हां पंहिंजे इम्तिहान में वेही सघो।